ईशिरे भुवनस्य प्रचेतसो विश्वस्य स्थातुर्जगतश्च मन्तवः येन कृता धकृता देन सत्पर्यज्ञ देवासः विकृता स्वस्तये ॐ भरेष्विन्द्रं सुहवं वमामहे अमुहोमुचं सुकृतं दैवं जनम् अग्निं मित्रं वरुणं सातये भगं द्यावा पृथिवी मरुतः स्वस्तये ॐ सूत्रमानं पृथिवीद्यामनेहसं सुशर्माणमदितिं सुप्रणीतिं दैवीं नावं स्वरित्रामनागस मस्रवन्ते मारुहे मा स्वस्तये ॐ विश्वे यत्र हरिमोचस्तोतये रायध्वमुनो दुरेवाय अभिवृतः सत्ययावो देवः